माँ जानकी सीरीज प्रेजेंट। प्रेम से बोला जगत जननी मैया की चुनरी ले आई दहे सैया ओढ़ा फुलवा ले आई दहे सैया चुनरी ले आई दहे सैया ओढ़ा फुलवा ले आई दहे सैया त हम के महानार के मेलावा घुमाई दहे सैया त हम के महानार के मेलावा घुमाई दहे सैया चुनरी ले आही दहे सैया ओढ़ा उलवा ले आही दहे सैया सुनले बारी माई भीर होला भारी चोली रे सैया चोली दूनो परानी सुनले बारी माई भीर होला भारी चोली रे सैया चोली दूनो परानी ननद बाजिद कइले सैया ननदोसी बाजिद कइले सैया ननद बाजिद कइले सैया ननदोसी बाजिद कइले सैया त हम के मोहनार के मेलावा घुमाई दहे सैया त हम के मोहनार के मेलावा घुमाई दहे सैया त हम के महानार के मेलावा घुमाई दहे सैया मिर्जापुर से जाता है राइटर राजकुमार जी ओही जपुर गरा मदिहल है बिपिन बिहारी मिर्जापुर से जाता